পটনি কোনরা টকি মনের বুদ্ধি মোকে হারাইবো বলি সময় ন মুডরু ডিরলাই তারা বাপ্পা হারাইছি মোকে देखने वाले केत लोग के भाड़ा डाकिरलाई हीरावतीर बुद्धि आल देखा नो लोग के भाड़ा डाकिरला मोके मोया मेटल मारवा कौन ती मेटल मारवा खजे डांस करवा पाई मोया ला साटा बड़ा बनाई तीन मलकनी मोलकी दिल्ली तस्तक छड़ी गला मारली गट गीत केंता की जात मार से झाकी ले गट गट वाटे मोया के साटा बड़ा गीत मारवा माने या गुब्बा मोटी तलकाई निकोरे तभी पूरा तू डाबा एक डाबा डाबा ये डाबा डाबा ये गुब्बा ये गुब्बा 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 बोलना तो लेकर नहीं गोटला गुब्बा हम आपसे बोलिए कोने गोट झाकियो से कोने गोट झाकियो आले देखे वाले से कुशिया कर माइक सेट वाला गीत के मोर नाट के तारा बापा हराई सीती मारा दिल्ली गोटला हॉल का निकेंता की ये कोने गोटे से कोने गोटे मोरन विवाह कर आमे विवाह करले सुनतीटा भोजी न करू से कुशिया कर का सादा पड़ा भोजी लकरी भाई है नहीं कोन नगर पालाउ कटा पाइसी बोलला तो मोर ठोकर चढ़ जाइसी बोलते लियर गाय बहुत तो मंगला हो ए खोली धरो बोलला मैं गोचे सुसरे बोल बेच कौन गोचे खोली फल लाते बोली दे तुम समर लबरे लसने की छड़ दिवेले हां तो कम इस तुम्हार पर मुंडे बाल नहीं रो भाड़ा मत चिंता करना नहीं आछे भाड़ा मत देगी खोली धरो बोलला कि नहीं मुई ऊपर आ देखी बोल बेच कौन गोचे जबर खोली फल लाते देखला बे लड़की लग सचोड़े पर खोली के अंदर आई तला वाह एटा खोली बोल भाई की बोलली ओ पोचा कायटा दबाई तो बोलली हां पलाऊ बोला खोली के धर के मी पर पलाई देखला बे कैसे ओल दिया रकम जीरा सोर्स मिसला भात के अंदर आई दबा तो नहीं रे निमंता से बोलली और बसली हौसला का तोहारी गोट मनाई समान खटा बोलला तो मैं दुईटा करके ठप न ऊंचाई दे गए पार्टी मारबार सिगने दुईटा करके ऊंचाई ले ये काय का देवाई बे बोलले करके ऊंचाई देखलियन देखला भेले बेजरी झोल के अंदर आई दला आछे साटा काटा खादी की रे बोले सेटा खाई सरबी আছে কি नहीं आज गोट मनाई बुलाइते आइला पैसे बोलला तो ठप न लेफ्टी देली बे नके देख करी मोरकाली कोट मनाई बसला আছে दाक्षिया हल गरी ये माने चालाकीटा सेटा पे तुले फटला আছে मुई सा लेफट बिदा छे माने लेफ्टी देश सब की नहीं कभी तमर साइड से डकरिया था तो बुलाई करला नहीं बोल दखाले सत कथा को तोर पे देउटा जगत न खोजले मरना समारुन न जीवन भाग धरु हां समान पाइसी बोलला के समान लेफ्टी देलिया छड़ी के बोल घुस धबला तोरानी पानी पराठा गिलास लग दबा बेटा निमंटारे मेसे दस वाटा बोलली मुयार पाइसी भी हमर लेफ्टी देर ले काय भगवाटा बोलवाई कि नहीं मुके मर पर माने के बोली मेसे दसला हमर माई जी के डंडी लोग दस्ता पे डंडे लुटी छिड़ला पर नहीं ये भौजी के हताई टोकी আছে कि नहीं टोकी की केंती भौजी देवी बोली मोके चिंता धरला আছে नहीं हमर माई जी खोजबार আছে तनी सन्मति ए सोमारू तो खाइटा बोली कोई बिना तो खाइटा बोली सब सोरी गला रे सोमारू सब सोरी गला काइटा सरला मोके तो हां आलू आरी बड़ी सी ना सरला ये साइज बाइंगो ना ले सेटा सरला सेटा कोन दिन स्पिरी भार से कथा नहीं रे सोमारू से कथा नहीं तोर कथा से कथा नहीं अलकाय कथा जान लिबे काई तोर सीरियल देखबा कथा कइलुस निबे से हीरो नि कोन बाटे उदिलिया गला के कोन बाटे मोरला सेटा सरी गला आइटा को तई काज ना का मैनेजर घर जाई क्या काई कथा कइलुस सबर से कथा नहीं रे से कथा नय मुई जानी सब तोर कथा काइटा चढ़ के बेला तोर सीरियल देखबाटा नाका मैनेजर घर जीविता तारण की नाम है जेब के सीरियल देख सब देख भी सब ओई जगह वाला देखते रही जे से को नहीं रे सबरे सुन मोर কথা से हमर अंजना टोकी रे से हमर अंजना टोकी कोन तो चीनी खाइला कोन तो गुड़ खाइला कोन तो मीठा खाइला एक कोन स्पेड गो खाइला गो
খাইলাকে দে গলস পেটালা শ্রীমকে ভালো করে বুঝাই করে করে কার কথা কইলুস নি বুঝবে না পারলুস নি কার কথা কইলুস নি কো ইয়া কার কথা কইলুস নি কোন টকের কথা কইলুস নি ইয়া তার বাবা মা অ্যাক্সিডেন্ট হয়ে গেল লোক লাগি নাই সে অঞ্জনা টকি রে বাদে কুড় খাইলা কত চিনি খাইলা কত লিটা খাই করি কোন স্পেড রে কোন স্পেড তাকে বিসর্জন করি দেই তাই লোকটা কি করি দুইটা নড়িয়া মালিক তো বিসর্জন কর দেবাটা সেটা করে গণেশ বসাইলাটা মকে কই মাকাইল তুস তোরা এক জারি কো দেখলি সবার তো কেমন করে বুঝাইবি কে গণেশ হেলা কাইটা হেলা দৌড় পারা বুঝাই করি করে আমার সে অঞ্জনা টকি রে অঞ্জনা টকি তাকে তো আয়া ভয় নাই তার কথা কাইটা কইলুস নি করপতি এলা তো করপতি গরবতী হ্যাঁ তোর নাম তো স্বর্ণবতী কার নাম আছে উজ্জ্বলবতী কার নাম আছে ধবলাবতী বতী বতী সন্তান হইলা বতীকে জানিস না গর্ভবতী বল কাই বতী রে কাই বতী সেটা কেমন করে বুঝাইবি রে সমাজ হ্যাঁ ও কেমন করে বুঝাইবি আলে কাইটা গর্ভবতী বললুস নি বললি নি বলে কোন বাটা যাই করি কোন বাটা গুলি করি হ্যাঁ। অঞ্জনা টকি রে করপতি এলা আছে পেটে এলা আছে হসেন্তি কইলাসি না এসি গাগরে থাবলা আছে বললিসি না বুঝবি মোর পরদেশি আকারে বুঝাইলুস নি তুই গণেশ হেলা আছে গর্ভবতী হেলা আছে এটা কাই সরকার কই কথা কইলুস নি এখন মিছা ওরিয়া বুঝে না পারিস বুঝলি বুঝলি সন্ধ্যাবেলা বুঝাইলে বুঝবি এতলে বুড়া সামনে খাতা বার্তা লানি গুলা সাইল বাটো খাতা বাতাইলাইনি হ্যাঁ। সে বেরন বসলা আছো বেরান বসলা আছো আ মকে রে সে টুমরু সাউ কইলা ওহো এলে তাকে তো আন্ডরা নাই সে কোন বাটন গর্ভবতী হেলা সে তো বিবাহ হেলার নাই কোনটি গালার নাই কোন বাটন নি গর্ভবতী হেলা সেটা মুই বুঝি পারনি সেটা তো কইলি হ্যাঁ। সেটা কইলি কোন বাটা বুল্লানি কোন বাটা হদলানি সে হ্যাঁ। বেটা কে দাতে বাইলা জরে সে কথা বই তোকে দবড়ি দবড়ি আজকে কই বাকাই দিয়েছি ওহো হেলে এই চিনি বাবা ফেলে না আমার টাঙ্গরু সব কই বলছি আছে সে কামরু সাউ তো সেটা কই বললানি সব গাছ যখন লোক কই বুল্লানি খুশিরে দেখতে রেলি কি নাই হ্যাঁ। আইতে আসি কোন মা কইলা রে গাইনা তোর লোকে আইলি মুই তারে সন্নমতি দেখো বলে দেখো দেখো আমার ঘরে মিশা টকি করে ডাক্তা আইতে আইলানি আইলা গেলে সে টকির পর রাহি গেল বলে আমার মিশা ইজ্জত যাইছি কি না আমি মিশা কি না আমি মিশা মিটিং এর লোক করে আছে এ শুনে দিকে যো কেমন যাবে চুরে সমারি